नमस्कार। आपन मिट्टी आपन भाषा में रउआ सबके स्वागत बा। हम बानी उमेश पांडे। आज धर्मावती नदी घाट से रउआ सबके सीधा तस्वीर दिखा रहल बा। देखी पंडाल के जो कार्य बिया अंतिम चरण में चल रहल बिया। पंडाल के कार्य खत्म होखे वाला बटुए, जो कि बता दिहल चाहतनी कि गंगा मैया के पट बढ़ गया के चलते जो भी श्रद्धालु भक्त रहलन उनका पर आस टूट गई रहल कि पुनः ई पंडाल बनी। लेकिन जन जागरण युवा क्लब के सदस्य जो बड़न वो ज़्यादा पानी होखला के बावजूद भी पानी में उतर के 24 घंटा लगातार कार्य कैल हलो और कार्य कैला के बाद में देखी पंडाल के कार्य अंतिम चरण तक पहुँचावल हलो। जो कि पंडाल में भी कार्य कुछ बाकी बटुए, लेकिन जहाँ तक उम्मीद बा कि शाम होते होते ये पंडाल के कार्य खत्म हो जाए। एक सदस्य से हमारा बात भइल तो बतौलन कि बहुत ठंडा पानी बा, लेकिन का करब, कार्य करे के जौन बा काम करे के बाद देखी ई मुंगरी जौन फेंक रहल बालो, ई मुंगरी के ओजन हम उठा के देखनी है लगभग 9 केजी के अंदाजन एकर ओजन बटुए और पानी में भींगला के बाद में और भारी हो जाला, जौना से ई लोग कार्य करेला लोग। देखिए मुंगरी फेंके में इतना लाग पड़ रहल बा कि लगातार एगो सदस्य निखन फेंक सकत। तो ई धर्मावती नदी से रउआ सबके एकदम सीधा तस्वीर दिखा रहल बनी। ई जन जागरण युवा क्लब के सराहनीय कार्य बिया जो कि कार्य कर रहल बा लोग। जौना पर भास्कर भगवान के स्थापना होला वो जगह के लास्ट कार्य भी देखी। नीचे सदस्य लोग उतर चुकल बलो पानी में और पूरे एक दूसरे चौकी के जोड़ के ये लोग बांधे शुरू कर दिले बालो कि जो पंडाल बा हिली ना। और कार्य में एकदम तेजी भइल बिया। तरुआ सबके आज शाम के हम जो लाइट के व्यवस्था बा उरुआ सबके सीधा तस्वीर दिखाई, लाइव तस्वीर दिखाई यूट्यूब पर। ता हमारा चैनल पर नया होने से तो जरूर हुआ से सब्सक्राइब के लिए। ऐसे कि आज जो लाइट के कार्य बिया एक सदस्य से बात भरे तो बतौलन कि आज लाइट के कार्य पूरा हो जाए तो हम आज यूट्यूब पर सबके लाइव आके सबके हम जो लाइट के कार्य भी वो दिखाई रुआ सके। और धर्मावती नदी से रुआ सबके सीधा परेशान हम दिखाई छठ पूजा के पहली अरग और दूसरी अरग के। तो रुआ सब हमारा चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली और लाइक कमेंट जरूर करी। तो ई दिखा रहल बनी एकदम धर्मावती नदी से सीधा तस्वीर रुआ सबके आपन मिट्टी आपन भाषा के सौजन्य से रुआ सब देख रहल बनी। देखी बहुत जोरदार ए लोग के कार्य बिया। एजा बाकी जो कीचड़ बाटे वो ज्यादा होखला के चलते देखी घास डाल के ओकरा ऊपर से लोग माटी डाली लोग, माटी डाल के तब पंडाल के कार्य खत्म करी लोग। अब देखिए दूर से लिहल गई तस्वीर गजब तरीका से दिख रहल बटुए। भगवान भास्कर के तैरत पंडाल बनेला धर्मावती ही नदी घाट पर ही बनेला। पूरे चक्की प्रखंड के अंदर और वह कहीं ना ऐसा दृश्य देखे के मिली जो कि दृश्य एजा के जबरदस्त दृश्य दिखाई देला। तो और वह आपन मिट्टी आपन भाषा के माध्यम से जरूर देख सकीना। देखिए सदस्य लोग बालोग और अंदाजा लगा ये वीडियो देखला से कि पानी के गहराई अभी भी कितना बटुए।